मास्टर राष्ट्रीय तैराकी प्रतियोगिता पहले तो कतना मेडल जीतल बानी, कतना शील्ड जीतल बानी, ई रौरा लोग के देखा देता नहीं। पहले थोड़ा शुरू से हेने देखाओ। कम से कम हजारों की संख्या में यहाँ के मेडल जीतल बानी, हजारों की संख्या में शील्ड जीतल बानी। थोड़ा ऊपर भी दिखा दो और सीधे पीछे जाते। अभी भी हमारा के जौन बा तो भी हम 65 साल जौन बा होखे वाला बा और 65 साल के ही उम्र में जौन बा हम गेम खेले खातिर गई रही। हम गई रही 50 मीटर, 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर में। अरावा सबके मेडल के बात जहाँ तक ले बात तो दिखाइए देता कि 3 गो गोल्ड है, एगो सिल्वर दिखा दी। जी नमस्ते प्रणाम दोस्तों। देखिए अभी हम पहुंच गए बानी ब्रह्मपुर प्रखंड के अंतर्गत सपही गांव में और बक्सर जिला के बक्सर के माटी के लाल आज मध्य प्रदेश के राजधानी भोपाल में एगो प्रतियोगिता भई रहल हटे, मास्टर अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता ना चाचा जी, मास्टर राष्ट्रीय तैराकी प्रतियोगिता। पहले तो कतना मेडल जीतल बानी, कतना शील्ड जीतल बानी, ई रौरा लोग के देखा देता नहीं। पहले थोड़ा शुरू से हेने देखाओ। कम से कम हजारों की संख्या में यहाँ के मेडल जीतल बानी, हजारों की संख्या में शील्ड जीतल बानी। थोड़ा ऊपर भी दिखा दो और सीधे पीछे जाते। अभी भी हमारा के अभी भी 4 गो मेडल जीत के आयल बानी और चाचा जी से सीधे बात कराएं। तो चलिए चाचा जी, हमारा चैनल में बहुत बहुत रौर स्वागत बाटे। काहे से कि एगो गर्व के बात बा कि रौरा बक्सर से और बिहार से बिलोंग करके मध्य प्रदेश के राजधानी भोपाल में जाके अपन परचम लहरैले बानी और बिहार के लेके एगो गर्व के बात बाटे। सबसे पहले बहुत बहुत स्वागत बा राउर। सबसे पहले तो भोजपुरिया चैनल के धन्यवाद करत तनी कि असली माटी के पहचान हमन के भोजपुरिये हटे। लेकिन अब तरह तरह के लोग भाषा बोले शुरू कर दिले बा। लेकिन अभी कितना लोग हमन के भोजपुरियो जाने वाला लोग भोजपुरी शब्द भुलाई चल जाता है। सबसे पहले हम रौरा से एगो बात जानल चाहम कि राउर उम्र कितना बाटे? हमार उम्र जौन बा तो भी हम 65 साल जौन बा होखे वाला बा और 65 साल के ही उम्र में जौन बा हम गेम खेले खातिर गई रही। और मध्य प्रदेश के भोपाल के राजधानी में पहुँचा रही हम। तो बिहार के माटी के जहाँ तक ले सवार रहा तो उजा लोग देखते हमारा के घबराए लगल कि बिहार में तो बाढ़ आवत रहा, लेकिन ये बाढ़ हेने कहाँ से आ गई। तो यही के चलते जौन बा हमार तो पूरा जीवन लागिए गइल बा। सब भाई लोग के हमको बतावल चाहता नहीं कि हमार पूरा जीवन यही में लाग गइल बा। लेकिन हम जौन बा तो अपना के स्वस्थ मजबूत बानी, मजबूर नहीं खी। काहे कि जब तक ले भोजपुरी के आवाज़ जब तक ले हमनी के कान में सुनाई देत रहेला तब तक ले हमनी के मन खुश प्रसन्न रहेला। बिना भोजपुरिया शब्द के खुशी हमनी के मिल नहीं खे सकत केहू के दूसरा शब्द से। तो हम गए रही 50 मीटर, 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर में। अरावा सबके मेडल के बात जहाँ तक ले बात तो दिखाइए देता कि 3 गो गोल्ड है, एगो सिल्वर दिखा दिए। 4 गो मेडल बाटे, नजदीक से जूम करके दिखा दिए एकदम। और थोड़ा और चाचा जी से जाने के पहले तो चाचा जी एगो और रौरा से सवाल बा कि रौरा जैसे शरीर से देखे में जैसे 4 फीट बानी, तो एकरा से पहले कोनो सरकारी जॉब में रही? जैसे लागत है कि रौरा जवान हनी। हम पहले सेना में रहनी। तो सेना में सेना के मतलब कितना लोग ये ना जान पावेला। तो कितना लोग कहे लगेला कि अजी कौना वाला एथिया में, कौना वाला एथिया में। तो सेना के मतलब सबसे पहले ई रावा चैनल के माध्यम से जाने के चाहिए कि सेना, आर्मी, नेवी, एयरफोर्स, ये तीनों को मिल के सेना कहल जाला है। तो सेना के में हम रहनी तो हम तीनों अंगों के 10 वरिष्ठ टीम कैप्टन रहनी यही तैराकी में। अब पूरा जीवन यानी कि जब हम रंगरूट से भर्ती होकर गईनी और सूबेदार मेजर कैप्टन तक ले प्रमोशन लिहनी, यानी पूरा जीवन अपना ट्रेनिंग सेंटर में बिता के अपना घरे आ गईनी। आइला के बाद भी जो हम बिहार राज्य तैराकी संघ स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडिया के तत्वाधान में अंतर्राष्ट्रीय रेफरी, कोच, अगर सारी चीज़ के हमारे पद मिलल। और आज भी चीफ रेफरी बानी, हम चीफ कोच बानी, जौना में हम मध्य प्रदेश में भी रहनी, झारखंड के भी रहनी, अभी तो तत्काल बिहार में बानी। लेकिन हमरा सबके ई बतावल चाहतनी कि ई जौन बा हमनी के सारी लोग मिल के कर लड़ाई लड़ी आदमी तबे हमनी के आगे जा सकतनी जा। हमनी के स्विमिंग पूल नहीं खे, ऐसे के चलते जौन बा आ ना हमनी के स्विमिंग पूल के नाम लोग ना सुनेला।
एगो आदमी हमारे से कहलस कि स्विमिंग पूल कौन चीज पेड़ के नाम हो जी। तो स्विमिंग पूल हम कहनी कि मरते नाम स्विमिंग पूल के कहता कि कौन सा पेड़ के नाम हटे। तो पूछनी कहाँ घर हो, तो कहले कि हमारे बिहार में घर। हम कही ओ हो यही से नो है ना। अब तू देखल ही ना रहा, हम जान गए नहीं देखल ही नहीं, तू बेचारू का कहस है ना। जैसे कबो कबो बबूरो के पेड़ के है जौन बात तो मिल जाला आम, तो लोग कहेला कि आमे के पेड़ हो। तो हमनी के कितना पिछड़ल बन जाए रहा सब सोच सकत नहीं जाए कि है ना कि अमवा मिल गई तो बबूर के काट न दिखाई दिल से हम के कहे लगल। तो एक के हमनी के समझे के कोशिश करे के बाटे आ सबके तरक्की करे के बाटे। और ये आवाज़ जौन बा भोजपुरिया चैनल के द्वारा रवा सबके है जाता, तो एक के रवा सब और भी आगे बढ़ाई सबे। और हमनी के जौन कर्म बा कमाई बा तो करबे करब जाइए। गोकुल जैसे बा जौन 25 किलोमीटर में पड़ल बा, एकरा खातिर कितना लोग नेता लोग आई लोग आश्वासन दिहल लोग या हर एक किस्म के खेल करावल जा सकता। एक तो गारंटी हम ही बैठल बानी कि हमनी के स्विमिंग पूल ना उपलब्ध भइला के चलते भी बिहार खातिर हम परचम लहरावत तनी। और खुद जौन बा स्वस्थ अगर सही बा तो हमारे घर परिवार सब स्वस्थ बटे, खुश बनी जा, खुशहाल बनी जा। और पूरा प्रखंड से लेके जिला से लेके राज्य तक ले लोग जौन बा तो खुश बा कि ये बात खातिर कि देखो भाई एहू उम्र में जौन बा तो कुछ कह के देखावे के ताकत रख सकता। ये नौजवान लोग के प्रेरणा लेवे के जरूरत बा। हमनी के परिवार बा नशा मुक्त हटे। हम नशा मुक्त के ही भी बात कहब कि नशा मुक्त रहला से कोनो बीमारी ना फैली। और रवा शुद्ध मन रही तो शुद्ध बात करब, आ ना तो रवा जैसे लोग गुटखा खा के आ जौन बा कैंसर पैदा कर लेता, जीभे सर जाता, तो ओकरा से बाची सब है। आ यही तरी स्वस्थ रहे खातिर तैराकी हमारे जैसे करत रही, खेल करत रही, आगे बढ़त रही। धन्यवाद।